बिहार के प्रथम मुख्यमंत्री श्री बाबू के नाम से मशहूर बिहार केसरी डॉक्टर श्री कृष्ण सिंह, इनका आधुनिक बिहार के निर्माता भी कहल जा है। तो तोरा सुनाबो यो इनकर कहानी हम अपन जुबानी। कहानी में बिहार कांग्रेस में जातीय द्वेष के बारे में पता चलते कि बिहार कांग्रेस उस समय कैसे जातीय रूप से टूटल हलै, मरल हलै आ नेहरू जी के बोले पड़लै कि हाँ, जात पात के बंधन नहीं रख। दूसरा कि देवघर के मंदिर में दलित सबके प्रवेश भी शुरू होलै श्री बाबू के टाइम में। श्री बाबू जमींदारी प्रथा खत्म केलखिन। श्री बाबू गांधी जी के देखलखिन तऽ आश्चर्यचकित हो गेलखिन कि हाड़ मांस वाला आदमी, कम कपड़ा पहने वाला, कम खाए वाला, इतना लंबा बात बोले वाला आदमी अंग्रेज से लोहा ले ले है। बिहार के सबसे पहला मुख्यमंत्री अखू डॉक्टर श्री कृष्ण सिंह। इनका सब बिहार केसरी भी कहो है, श्री बाबू भी कहो है। श्री बाबू जी हलखिन शेखपुरा जिला के बरबीघा के मौर गांव के रहे वाला हलखिन। हालांकि इनकर जन्म होले हल इनकर नानी घर में। इनकर नानी घर होले नवादा के खनवा गांव, तो नानिए घर में ही पललखी बढ़लखी। श्री बाबू के पिताजी जे हलखी श्री हरिहर बाबू सिंह, भगवान शिव के बड़का भक्त हलखिन। कहल जाए कि ई लोग जे हखी तिवारी उपाधि लगावलखिन, कानकुज ब्राह्मण हलखिन सबन। तो इनकर जब पूर्वज हखी वो अकबर के ज़माना में दिल्ली के से बगल है, सटल है शेरपुर, तो शेरपुर से ही सब बिहा लेलखिन हल। आ उ दिन हल मुंगेर जिला, अब हो गेलै शेखपुरा जिला के शेर मौजा में आके अपना डेरा डंटा सब गेलखिन हल। तो इहे से ही कहल जा है कि ई सब जे हखी वो सिरियार भूमियार ब्राह्मण हखी। तो इनकार जे बचपन हलै वो बड़ी मार्मिक हलो। कहे कि नहीं कि 5 वर्ष हलै इनकर उम्र श्री बाबू के, तो इनकर माता जी के प्लेग हो गेलै तो मर गेलखिन। बड़की भौजी जे हलखिन उनकर प्यार दुलार ममता में ये अपना पललखूँ बढ़लखूँ। घी भात इनका बड़ी पसंद हलै, प्रेम हलै घी भात खाए से, खूब चाव से खालखिन घी और भात। तो घिया तनी सा भी कम जा हलै ना तो खूब हल्ला करलखिन, नमक लगाबो थी साथे घिया भत्ता के साथे खाए में मजा आबो है। मौर गाँव में अपना कैलखूँ पढ़ाई बचपन वाला। ओकर बाद पटना यूनिवर्सिटी गेलखिन, कलकत्ता यूनिवर्सिटी में पढ़लखिन आ फेर मुंगेर आके अपना वकालत के काम धंधा शुरू कर देलखिन। गांधी जी से ई बड़ी प्रभावित हलखूँ। 1916 में सेंट्रल हिंदू कॉलेज बनारस में गांधी जी के एक सभा होले, ओकरा में गांधी जी के देखे सुनने के इनका एगो बड़ी अच्छा मौका मिले। गांधी जी के देखे सुने कहलखिन है तब इनकर दिमाग में पहला क्रांति के सितारा जग गलो। हालांकि गांधी जी के बारे में पढ़लखिन अखबार में, लेकिन देखलखिन कि वो आधा अधूरा कपड़ा पहनल है आदमी, आधा खाना खा है, दुब्बर पत्तर है, आ ऊ यहाँ से आके जोर जोर से चिल्ला रहे है कि अंग्रेज तो सब यहाँ से चल जो। एगो घटना गांधी बतेलखिन कि बनारस में एगो बड़ा लाट साहब आल हखूँ, ओकरा लगी गली चौराहा सड़क हर जगह पुलिस ही पुलिस लगल है, माने हिंदुस्तानी सब सड़क पर नहीं चल सको लाट साहब के कारण। तो वही गांधी जी इतना दुखी हलखिन, कहलखिन कि बताही यहीं आल है बाहर के एगो आदमी, एजे वेला सबन के कैद कर देवल गेले है, ई गुलामी नहीं बर्दाश्त करतौ अंग्रेज तो सब भागे पड़तौ। उ सबवा में ने बड़ी बड़का बड़का आदमी सब आल हलै, राजा महाराजा सब आल हलै। गांधी जी एकदम निर्भीक अंदाज में कहलखिन कि हिंदुस्तान के बड़े लाट साहब तो मर जो, तोरा मरना अच्छा लगतौ, लेकिन हिंदुस्तान के जनता सब जे है ओकर इंसानियत के कुचलल जा रहे है, ये हमरा अच्छा नहीं लगतौ। तोरा सुरक्षा लगी पूरा शहर के बंद कर देवल गेले है, ये कहाँ के इंसाफ है। इतना बोललखिन कि है उ सभवा में जितना बड़का बड़का लाट साहब एलखिन ने सब सनसनी फैल गेलै, सब भागे लगलखिन, कूदे फाने लगे कहीं पुलिस उलिस ने हमला कर दे, काहे कि अंग्रेज के शासन में बड़ी हमला करोले सब। श्री बाबू गांधी जी से प्रभावित होकर उनका बहुत बड़ा अनुयायी बन गेलखिन। नमक सत्याग्रह में बढ़ चढ़ के हिस्सा लेलखिन और ढेरों बार जेल गेलखिन। ओकर बाद 1937 में केंद्रीय विधानसभा के अंदर बिहार विधानसभा के सदस्य के रूप में ई अपना काम शुरू केलखिन। ई जब काम शुरू केलखिन ओकर बाद जमींदारी प्रथा लगी बड़ी यहाँ हंगामा होलै। ब्रिटिश शासन में ई जमींदारी प्रथा के खत्म हो गई। इन्हीं के दौर में ई भी सपोर्ट केलखिन कि जमींदारी प्रथा खत्म होना चाहिए, इनका श्रेय देवल जाए जमींदारी प्रथा उन्मूलन कानून बनावे के लिए। श्री बाबू के एगो आउ बड़का काम है कि देवघर के मंदिर में पहले दलित सबके बैद्यनाथ धाम मंदिर जो है ने, वहाँ दलित लोगन के, भाई सबके, बहन सबके, माता जी के प्रवेश सब वंचित हलै। कहल जा हलै कि मंदिरवा छुआ जितौ। ई समर्थन केलखिन और नेतृत्व केलखिन कि सब दलित के मंदिर में प्रवेश मिलना चाही और मंदिर में प्रवेश मिललै दलित सबके। तऽ इहो श्री बाबू के बहुत बड़ा देन रहलै कि 1952 के आम चुनाव में जवाहरलाल नेहरू के दौरा होलै बिहार। जवाहरलाल नेहरू के दौरा होलै। जवाहरलाल नेहरू बड़ी दुखी हलखिन बिहार के देख के, बिहार कांग्रेस के लेके बहुत दुखी हलखिन। काहे कि बिहार कांग्रेस में जाति प्रथा बड़ी हाई स्तर पर हलै। भूमिहार, राजपूत, ब्राह्मण, कायस्थ सब अपन अपन जात के नाम से यहाँ जानल जा हलै। पंडित नेहरू कहलखिन कि विदेश जब तो सब जइमही तो सब की ब्राह्मण रहमी, भूमिहार, राजपूत रहमी? नहीं, तो सब रहमी भारतीय। तो भारतीय के नाम से जानल जाओ। यहाँ के कांग्रेस में गुटबाजी बंद करे के है। बिहार के कांग्रेस में कहल गेलै कि श्री बाबू के जो कद हलै ने, वो अनुग्रह नारायण सिंह के बराबर हलै बिहार में। तो जब लीडरशिप बिहार में कांग्रेस के देवे के बारी अयलै तो श्री बाबू के टकराहट होलै अनुग्रह नारायण सिंह से। हालांकि बाद में श्री बाबू ही मुख्यमंत्री बनलखिन और वो विवाद के निष्पादन ऐसे होलै कि अनुग्रह बाबू इनका नाम प्रस्तावित केलखिन मुख्यमंत्री लगी, नेता लगी, तो ओकरा पर विराम लग गेलै। बिहार में स्वायत्त शासन के शुरुआत से लेकर 24 वर्ष तक ई मुख्यमंत्री के पद पर रहलखिन। 31 जनवरी 1961 के इनकर मृत्यु हो गेलै। तो बिहार के एक नेता, एक बेटा के प्रणाम।